जीवन में जहाँ सब घटना दुर्घटना घटीगला से मु दायी माँ आईपाई तुम जिते जहाँ कहले भी तुम टंका नहीं पारि देख माँ टंका ना तुम शशुर मरीजे तुम शशुर मरी सब पापर भागीदारी मुझे माँ से टंका दौर मना करनी माँ मना करनी ठीक अच्छे मु तुम टंका नहीं पारे किंतु गोटे शर्त पूरी शर्त हाँ शर्त ए टंकाटा मु तुम करज आकार नेबी जो दिन मो पाखे टंका से दिन मुझे तुमको फेरई देवी ओ है माँ है जेबे तुम पाखे टंका हम से टंका मत फेरई दब एबे तुम शशुर पाखु जाओ मु टंका आनी व्यवस्था सुन तुम पाखे मात्र घंटाए समय होची ए घंटाए भितर टंका आनी पहुंच आज्ञा हे भगवान मो फुटाणी मारी टंका आनिबा कथा सिना कहिथिली ले एते टंका कोठु पाइबी सहसा के मते एते टंका दब बाबू ये भिकारुणी के दीटा भिक दियो बाबू अरे मु तो भिक मागुची तो मु कोठ आनी की भिक देबी नहीं बाबू 5 टंका 10 टंका जा अछि मते साहाय्य करो सत कहूची मो पाखरे 5 पैसा भी नाही मोरी ताई कांदे मोरी ताई कांदे मोरी ताई कांदे मोरी ताई कांदे सोनिया तो तू एमती भिकारुणी बेसरे भाग्यटा हरिश्चंद्र बली राजा को श्मशान चंडाल सजे देला मो बाकी हेलो ए तोर तो एमिति अवस्था ले मो मामुनी तुमको से दिन से माँ को घरे छाड़ी आसिला परे मोर विधवा वेश देखि मामुनी पचारला मो भाई कुआडे गले मो किछु उपाय पाइलेनी कहली तुम भाई आत्महत्या करते दिन देखला बेलू मामुनी घरे ना मत विश्वास कर बहुत खोजिली कोटे पाइलिनी शेष गोटे चिट्ठी पाइली आ से चिट्ठी को लिखा हैतला जानि छ गोटे खुनिया से मोर भौनी परिचय नहीं से बचेबा को चाहू ना तमने मो मामुन को आत्महत्या कर देला ना आत्महत्या करिनी से जो पुओ को भल पाउथिला से पुओ पाखु को चली गला को पुओ को भल पाउतला का पाखु को चली गला से को पुओ को भल पाउथिला का पाखु गला से कोता मु जानी तू पूरा घरे तू जाई पाइलु नै केमिति से खाली एते के चिट्ठी लिखिथिले ए मते गोटे कथा कहिलो कोन आमे दी जण एमिति केते दिन अलगा अलगा रहिबा केते दिन एमिति विधवा बेश साजे मो बार द्वार बुली बुली भी काहे सेदन तो भारी गरम रे कहउथुलो मां को शर्त मानि लियो पाप करिछ संजय बेटार सकाल होबार स्वप्न देखुछु राति आहुरी अनेक बाकी अछि समय को अपेक्षा कर मन भीतर धैर्य रख सब ठीक हो जिवो मते कहलु तो पेट ट्यूमरटा केमिति अछि बहुत कष्ट होचे हेलो तुमको मैं कमागिली तमे जेमती देलो ने कहा को भी कमाउते के दो ना का मन रे दया ये दबो केही देबे निलो समस्त नै की खेलीबे केही देबेनी एमिति कष्ट होचे मोर आत्महत्या करिबे कांदना तू कांद मु देखि पारिबिनी हे भगवान ये दिन देखिबा आगरु मु मरि गलिनी काहे की नाही तमरो किछि होबनी जा हबा कथा मोर होबो तमर किछि एठी के आसिलु कोन कहले सर हाईटेक रे भी मिलुनी ओ गॉड मो भाई रो मु किछि भी हवक देबिनी दरकार पड़ले टंकार पहाड़ चिड़ा को देबी मो विकास को मु भलो करबी निश्चय भलो करबी किंतु एपी नेगेटिव प्लॉट मु पाइबी कोठू बाबू किछि खराब भाबिबेनी को ग्रुप ब्लड कथा कहिले एबी नेगेटिव हां आ ब्लड वाले मो भाईटा बंची परिबनी हां रुंतु ए संध्या तो कहलु तो ब्लड ग्रुप एबी नेगेटिव पर कोन कहलो भुनी तुम ब्लड ग्रुप एबी नेगेटिव ए भुनी तुम चाहिले मो भाईटा बंची परिबो रुंतु बाबू केते रक्त दरकार एई 2-3 यूनिट हेला हिजिबो 2-3 यूनिट एते रक्त हां सुनो ता बदल तुम जेते टंका कहबो मु देबी हेले प्लीज मो भाईटा को भलो करतियो टंका देबे तो बाबू हां सत कहउछती टंका देबे जेते टंका कहबो मु देबी ताले 2-3 यूनिट कोन मो संध्या ए संध्या बाबू टंका पले मो संध्या ता देवर सबु जाक रक्त को चिपुड़ी की देई दबो ताल को तुमर केते टंका दरकार टंका 5 लाख
5 ଲକ୍ଷ ଆଜ୍ଞା। ଠିକ ଅଛି ମୁଁ ତମକୁ 5 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଦେବି Thank God 5 ଲକ୍ଷ ଅଛି ନିଅ ଆସ ଭଉଣୀ ଆସ ମୋ ସହିତ ଶୀଘ୍ର ଆସ ଚାଲ ତ ମୁଁ ନେଇକି ଯାଉ ଚାଲ ତ ଚାଲ ଚାଲ 5 ଲକ୍ଷ ଦେଖିଲ ସେ ବାବୁକୁ ଦେଖିଲ ସେ ମଣିଷ ନୁହନ୍ତି ଠାକୁର ଆଲୋ ଦେବତା ଦେବତା ସେ ସ୍ୱର୍ଗରୁ ଆମ ପାଇଁ ଆସିଛନ୍ତି ଲୋ ଆମ ଆମ ଦୁଃଖ ପାଇଁ। ଜାଣିକି ସେ ଆମକୁ ଟଙ୍କା ଦେଇକି ଓହୋ ମାଗୁ ମାଗୁ 5 ଲକ୍ଷ ହଁ ପରା। ଜୀବନରେ ଏତେ ଟଙ୍କା ଆମେ କେବେ ବି ଦେଖି ନଥାନ୍ତେ ଗରିବ ଲୋକ ପାଇଁ ଭଗବାନ ଅଛନ୍ତି ହଁ ପରା ସେଠି ମୋର ବେମାରଟା ମତେ ବହୁତ କଷ୍ଟ ଦଉଛି ଆଉ ମୁଁ କଷ୍ଟ ପାଇବିନି ଭାରତର ବୋଲି ବୋଲି ଭିକ ମାଗିବିନି ଏଇ ତମେ ଯାଅ ଗୋଟେ କାମ କର ତମେ ଡାକ୍ତର ସହିତ କଥା ହୁଅ ଟିକେ ମୋର ଅପରେସନଟା କରିଦେବା ସନ୍ଧ୍ୟା ସାରା ଜୀବନ ଅଲଗା ରହିବୁ ବୋଲି ଶପଥ କରିଛୁ ପରା ସେ ଟିମଟାକୁ ପଛରେ ଅପରେସନ କଲେ ଚଳନ୍ତାନି ଶୁଣ ଟଙ୍କାଟାକୁ ଏବେ ମତେ ଦେ ମୁଁ ଟଙ୍କାଟା ରଖିଥିବି ସମୟ ସୁବିଧା ଦେଖିକି ମୁଁ ତ ଟିମର ଅପରେସନ କରିବି ନା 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 ତମେ ଯୋଉ ଭୋଳା ଲୋକ ଏତେ ଟଙ୍କା ପାଇଲେ ତମକୁ ନାନା ମାୟା ଲାଗିବ ଏ ଟଙ୍କାଟା ମୋ ପାଖରେ ଥାଉ ଆଲୋ ଶୁଣ ତୁ ମାଇପି ଲୋକ ଟଙ୍କାଟା କଣ ହଜେଇ ଦବୁ ଟଙ୍କାଟା ମତେ ଦେଇଥା ମୁଁ ରଖିବି ନା ନା ମୁଁ ହଜେଇବିନି ଟଙ୍କାଟା ଯତ୍ନ ସହକାରେ ରଖିବି ଆଲୋ ମୁଁ ସେ କଥା କହୁନି ଶୁଣ ମୋ କଥା ଶୁଣ ଟଙ୍କା ତୋ ପାଖରେ ଅଛି ଚୋର ଡକାୟତ ମାନେ ଜାଣିବେ ଜୀବନ ମାରିକି ଟଙ୍କା ନେଇକି ପଳେଇଛି ନା ନା ମୁଁ ଏ ଟଙ୍କା ମୋ ପାଖରେ ରଖିବି ମୁଁ ଏ ଟଙ୍କା ଦେବିନି ତମକୁ ତମେ ଆଗ ଡାକ୍ତର ପାଖକୁ ଯାଅ ଯିବି ଯେ ଟଙ୍କାଟା ମତେ ଦେ ମୁଁ ପଛରେ ଯିବି କଥା ହେବି ହେଲା ନା ନା ମୁଁ ଏ ଟଙ୍କାଟା ମୋ ପାଖରେ ରଖିବି ଟଙ୍କାଟା ଦଉନୁ ନା ମୁଁ ଦେବିନି ରୁହ ରୁହ କହୁଛୁ ଟଙ୍କାଟାକୁ ହଜେଇ ଦେବୁ ଭିଡ଼ି ଧରୁଛୁ ଟଙ୍କାଟା ଲକ୍ଷେ କି 2 ଲକ୍ଷ 5 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ତମେ ମୋ ଉପରକୁ ହାତ ଉଠେଇ ଦେଲ କିନ୍ତୁ କଣ ପାଇଁ ତମର ଏତେ ଜିଦ୍ ଏତେ ଟଙ୍କା ନେଇ ତମେ କଣ କରିବ କଣ ସେମାନେ ଟଙ୍କା ମାଗୁଛନ୍ତି ମତେ ଟଙ୍କା ଦିଅ ହଁ ନିଅ ଟଙ୍କା 5 ଲକ୍ଷ ଅଛି ମୁଁ ଏ ଟଙ୍କା ଦେବିନି ଦେଖ ମୋ ଶ୍ୱଶୁରଙ୍କର ଜୀବନର ମରଣର ସମସ୍ୟା ମୁଁ ତମକୁ ହାତ ଯୋଡୁଛି ମତେ ସେ ଟଙ୍କା ଦିଅ ନାଇଁ ମା ଟଙ୍କାଟା ଏ ଟଙ୍କାଟା ତମକୁ ଦେଇଦେଲେ ମୋ ମୋର ଅପରେସନ ହେଇପାରିବନି ଦେହର ସବୁ ରକ୍ତ ଦେବି ବୋଲି କହିକିରି ମୁଁ ସେ ବାବୁଙ୍କ ଠାରୁ ଟଙ୍କା ଆଣିଛି ମୁଁ ଏ ଟଙ୍କା ଦେବିନି ଦେଖ ମୋ ସ୍ୱାମୀ ବଞ୍ଚିଥିଲେ ଏମିତି ପରିସ୍ଥିତି ସୃଷ୍ଟି ହେଇନଥାନ୍ତା ତା ଛଡ଼ା ଏଇ ଟଙ୍କାଟା ମୁଁ ତମ ସ୍ୱାମୀକି ମାଗି ନଥିଲି ତମ ସ୍ୱାମୀ ମତେ ବାଧ୍ୟ କରି ଦେଇଛନ୍ତି ସେ ବାଧ୍ୟ କଲେ ତମେ ମାଗିବାକୁ ଚାଲି ଆସିଲ ଏ ମା ଆମ ସର୍ତ୍ତ ଭିତରେ ଇଏ ଟଙ୍କା ଦବା ନବା ତ ନଥିଲା ଏ ଟଙ୍କାଟା ମୁଁ ତମଠାରୁ ମଫତରେ ନଉନି ଧାର ନଉଛି ପରେ ସୁଝି ଦେବି କିନ୍ତୁ ଧାର ସେଇମାନେ ଦିଅନ୍ତି ମା ଯୋଉମାନଙ୍କର ବଳକା ତ ନଥାଏ ଆପଣ ଭଲ କରି ଜାଣିଛନ୍ତି ଆପଣ ପେଟକୁ ମୁଠେ ଖାଇବାକୁ ନାହିଁ ଏତିକି ଟଙ୍କା ମୋ ପାଇଁ ଶେଷ ସମ୍ବଳ ଏ ମା ବିନା ଟଙ୍କା ବିନା ମୁଁ କେମିତି ବଞ୍ଚିବି ଥରୁଟିଏ ମୋ କଥା ଚିନ୍ତା କର ମୋ କଥା ଚିନ୍ତା କର ଦେଖ ମୋ ବୁଢା ଶ୍ୱଶୁର ବିନା ଏ ଦୁନିଆରେ ମୋର କେହି ନାହିଁ ମୁଁ ତମକୁ ହାତ ଯୋଡୁଛି ସେ ଟଙ୍କାଟା ମତେ ଦିଅ ମୋ ସ୍ୱାମୀ ତମ ଘରେ ରହିଲା ପରେ ଏତେ ବଡ ଦୁନିଆରେ ମୁଁ ବି ଏକା ମା ନା ଧନ ସମ୍ପତ୍ତି ଅଛି ନା ସୁନା ଗହଣା ଅଛି କିଛି ନାହିଁ ମା ତମେ ମତେ ଦୟାକରି ମୋ ଜୀବନ ବଞ୍ଚେଇ ଦିଅ ଏ ମା ମୁଁ ତମ ଗୋଡ ତଳେ ପଡୁଛି ମା ମତେ ଦୟା କର ମା ଠିକ ଅଛି ମୁଁ ଯାଉଛି ଶୁଣ ଆଉ କଣ ଶୁଣିବି ଶୁଣିବାକୁ ଆଉ କଣ ବାକି ରହିଗଲା ଖାଲି ବାକି ରହିଗଲା ମୋ ଶ୍ୱଶୁରଙ୍କ ମରଣ ସେଟା କେବେ ସମ୍ଭବ ନୁହେଁ ଏ ସୁଭାଷ ବେହେରା ବଞ୍ଚି ଥାଉଥାଉ ସେଇଟା କେବେ ବି ସମ୍ଭବ ହେଇପାରିବନି ଏ ଟଙ୍କାଟା ତମେ ନବ ସନ୍ଧ୍ୟା ଟଙ୍କା ଦେ ଟଙ୍କା ଦେବିନି ସନ୍ଧ୍ୟା କହୁଛି ଟଙ୍କା ଦେ ଦେହର ସବୁ ରକ୍ତ ବିକି ବୋଲି ସେ ବାବୁଙ୍କ ଠାରୁ ମୁଁ ଏ ଟଙ୍କା ଆଣିଛି ମୁଁ ଟଙ୍କା ଦେବିନି ଦେଖେ ସନ୍ଧ୍ୟା ମତେ ଖରାପ ହବା ପାଇଁ ବାଧ୍ୟ କନା ଟଙ୍କା ଦେ କହୁଛି ମୁଁ ବି କହୁଛି ଏ ଟଙ୍କା ଦେବିନି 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 କହୁଛି ଟଙ୍କା ଦେ ନାଇଁ ସନ୍ଧ୍ୟା ଟଙ୍କା ଦେ ସନ୍ଧ୍ୟା
मो भल पाइबार प्रतिदान तमे मते एमती देल सतरे तमे आज बदली जाइछ बदली जाइछि आ तू मते बदल जा पाई बाध्य कर मु बदल जीवाको बाध्य करिनी तुमको एटी किना मार सुंदर रूप बदलै दैछि अरे तू नहीं जा सुन्या से बाबा कथा मोर धोनी बोले पृथ्वी राति भार हे जिवो आकाशटा खंड खंड हे खसी पड़िबो मोर भी आउ जोर चित्कार करी कहिबी तमे एटी किना मार प्रेम रे पड़ी जाइछो अजात माइकना गुटिया सुर धरिछि प्रेम रे पड़ी जाइछि प्रेम रे पड़ी जाइछि आउ किछ बाकी देखा जाउ रे खाली प्रेम रे पड़ी जाइछि ए वार जाउ चल रक्त दउ चल मु रक्त देबिनी ए देख संध्या में से बाबू को पाखर पैसा आई चोदी जहा को छड़ाई की टंका देलो सी रक्त दबो अरे ये की कथा अरे बाबू पाखर पैसा आई चबा हम ताको रक्त दबाई चाले मु रक्त देबिनी रक्त दले से बाबूटा मरि जिवो आउ किछि दिन पर मु मरि जिबी आउ के मरि गला मोर जा से कोन मो सागरे कोजिया को नाम को चल रक्त दबु चल मो कोजिया करबा दरकार नाही कि तम सहित संपर्क रखिबा दरकार नाही आज ठारू तम सहित मोर किछि संपर्क नाही ए से संपर्क परे काटिबो आगे रक्त मु कहिल माने ओ तू रक्त दबु चल मु देबी मु मु देबी अर्धांगिनी जीवन को सौदा सजी रक्त बिकी जीवन को दिए से बंचे अर्धांगिनी जीवन को सौदा सजी रक्त बिकी जीवन को दिए से बंचे सरी जाए बिका किना संपर्क तो बाट बणा सरी जाए बिका किना संपर्क तो बाट बणा